लोकसभा के दूसर चरण बर चुनाव प्रचार प्रसार होवइया हे खत्म। सबो पार्टी अपन प्रचार म लगे हुए हे। जगह जगह रैली निकाले जात हे। धमतरी जिला के बगैत गांव म मंत्री टीएस सिंहदेव चुनावी सभा ला संबोधित करत महासमुंद के कांग्रेसी प्रत्याशी धनेंद्र साहू के पक्ष म मांगिस वोट। लोकसभा के दूसर चरण के चुनाव प्रचार प्रसार शोर खत्म होए बर अब कुछ ही समय बाकी रहि गे हे। अइसे म तमाम पार्टी ए कोशिश म नजर आत हे कि हर व्यक्ति तक पहुंच के अपन पक्ष म माहौल तैयार कर सकय। खास तौर म भाजपा कांग्रेस के सब्बो नेता प्रदेश के हर क्षेत्र म रैली करत हे अउ वोटर मन ला साधे के कोशिश करत हे। एही कड़ी म धमतरी जिला के कुरूद विकासखंड म आने वाला बगौद गांव म प्रदेश के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह चुनावी सभा लीस। उहें, महासमुंद के कांग्रेस प्रत्याशी धनेंद्र साहू के पक्ष म मतदान करे के अपील जनता ले करिस अउ राहुल गांधी के सरकार बने के दावा भी करिस। उहें, मीडिया ले मुखातिब होत कहिस कि कांग्रेस ह लोगन मन तक पहुंचे के कोशिश करत हे अउ साथे साथ जनता के विश्वास भी लेवत हे। लोगों का साथ लेना, लोगों तक पहुंचना, लोगों का विश्वास लेना, यही तैयारी है। और कार्यकर्ताओं की टीम, जिसने पिछले 5 साल काम किया, विधानसभा चुनाव में काम किया, वही टीम अभी भी जिम्मेदारी संभाले हुए है। अच्छे परिणाम आएंगे। दोनों दलों के बीच कुछ तीखे प्रहार भी हो रहे हैं, कुछ झूठा कहा जा रहा है या छोटा आदमी कहा जा रहा है, ये स्थिति आ रही है। पूर्व मुख्यमंत्री रहे हुए रमन सिंह को इस प्रकार की भाषा उपयोग करना, मैं समझता हूँ कि स्वयं उनको लग रहा होगा कि कहीं चूक हुई, बड़ी चूक हुई, और खेद व्यक्त करने।